जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। राज्य सरकार ह 12 जिला मन के पुलिस अधीक्षक अउ तीन झिन अतिरिक्त पुलिस अधीक्षक मन के प्रभार म फेरबदल करे हे। लाल उम्मेद सिंह ल बलरामपुर जिला के पुलिस अधीक्षक बनाए गे हे, त उहें आई कल्याण एलेसेला ल सूरजपुर, अभिषेक पल्लव ल कबीरधाम, त भावना गुप्ता ल बेमेतरा के संगे संग सलभ कुमार सिन्हा ल दुर्ग, दिव्यांग कुमार लालजी भाई पटेल ल कांकेर, त सिद्धार्थ तिवारी ल मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हे। उहें, सुनील शर्मा ल सरगुजा, चौहान किरण गंगाराम ल सुकमा अउ येदुवेल्ली अक्षय कुमार ल कोंडागांव के संगे संग गौरव राम प्रवेश राय दंतेवाड़ा अउ रत्ना सिंह ल मोहला मानपुर अंबागढ़ चौकी के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हे। प्रदेश म राशन कार्ड बनवाए बर लोगन मन ल अब नगरीय निकाय कोति जाए बर नइ पड़य। पात्र हितग्राही मन ल अब घर बइठे राशन कार्ड मिलही। आज मुख्यमंत्री के निर्देश म राशन कार्ड ल मितान योजना म शामिल करे गिस। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म 25 ले 27 मई तक जनजातीय वाचिकोत्सव के आयोजन करे जात हे। जनजातीय वाचिकोत्सव के दूसर दिन आज घलो जनजातीय वाचिक परंपरा के इतिहास अउ आने पहलू मन ऊपर गोठबात होइस। भारतीय खेल प्राधिकरण ह प्रदेश के 24 ठिन जिला मन म आने-आने खेल बर 24 खेलो इंडिया सेंटर के मंजूरी दे हे। एमा राज्य के 24 खेलो इंडिया सेंटर बर खेल संचालनालय और साई के संग एमओयू होइस। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह आज दू झिन माओवादी सहयोगी मन ल गिरफ्तार करे हे। राजधानी रायपुर म टैटू प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करे जात हे। रायपुर के आनंद समाज वाचनालय सभा कक्ष म करीबन 40 कलाकार मन ल टैटू के प्रशिक्षण दे जात हे। अउ उड़ीसा के राजधानी भुवनेश्वर म 9 ले 12 जून तक होवइया Khelo India Rural and Indigenous National Games के चयन ट्रायल म 122 पुरुष के संगे संग 120 महिला खिलाड़ी मन ल चुने गिस। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।